और लगा, और लगा। विराग। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर वीडियो मा, नया ब्लॉग मा। अउ आप मन ला हैप्पी होली, होली के बहुत सारी शुभकामनाएं। ये देख सकथव, सुबह ले मोर मुड़ी में चढ़ गे हे, देखो, मतलब कंधा मा, मुड़ी में भी चढ़थे। अउ यहाँ मोर बिस्तर पड़े, अभी जस्ट सो के मुंह कान धो के ब्रश व्रश करके उठे हूँ। ये मन ला भी समेटबो, जब तक एला खिला के आथन। मम्मी का करत हे देखथन। मम्मी बनावत हे अभी हमर यहाँ, ये देख सकथव, पूड़ी बनावत हे। पूड़ी हवय, बड़ा हवय, एती बकरा लाए हवय अउ चिकन भी लाए, आधा या 1 किलो पता नहीं, अउ 3 किलो चिकन ला दे हे मोर भाई ह, काबर कि हमर घर आथे मेहमान एहमान बहुत झन आत रहिथे ना, तेकर सेती जेन ला ये खाना हे वो ये खाही, वो खाना हे वो खाही। ये देखो, ये साले ह कूदे बर देखत हे, कोन डहार कूदही ये दे। पप्पी देवत हस का रे? झांकत देख ना। बबली के लिए, बबली। ये देखो, ये देखो, ये देखो, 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 देखो। नहीं बैठे हैं बेटी, हाँ? ये देखो। वो नहीं बैठे हैं, पापा में बैठे हैं। ते कूदबे ना, बहुत मारहा रे बाबू, हाँ। देख ले, कूदने का नहीं, वो दे, वो दे, चढ़ के कूदे बर देखत। मियाव। मैं क्या लाडले, मियाव। गो, गो, गो। ये वाला पौधा जो है ना, ये पूरा मुरझा गे रहिस, तेला धूप में रखे हूँ। धूप में कैसे असर होथे, तेन देखथन आज। देखो कैसे चढ़े छे मोर मुड़ी में। ये देखो, अभी ले उतरत नहीं है। चल उतर बाबू, उतर जा रे, उतर जा। नहीं उतरस, नहीं उतर। ये देखो, ये मन कैसे परसे, एमा हवय चिकन हवय, तो देखत हे मन खाए बर कत्ता परसे। ऐसे भी कच्चा नहीं खाए ना, मन तले वाला ज्यादा खाथे। हाँ, लेकिन खुशबू से, हाँ। खुशबू के कारण ये मन परेशान करही। ते मेर अउ का छोटे छोटे टुकड़ा करबे अउ? बहुत बड़े बड़े है ना, वैसे काट। अउ छोटे करबे। तो ये मा धूप पड़त जात, धीरे धीरे खिलत जावत पौधा, ओकरे इंतजार करत हे। मेरे दाई बता रही, गुजिया बस नहीं बनाए, बड़ा पूड़ी बनावत हेवय। गुजिया बर मतलब सामाने ला टाइम हो गया, मतलब कर ले इसका ना। सामान भर खा है, लेकिन सिर्फ खोआ बस नहीं है। तब बताना चाहिए ना। अरे, कोई नहीं। मैं हाँ बोले, का बोला, सामान नहीं लाया किस रे? नहीं तो अभी तक के गुजिया बना रहितेन रात कन। मैदा मंगा चुके हैं। सब चीज हवय तो बताए काबर नहीं है, बनाए डर मारे। अभी मैं का करूँ, पूरा यहाँ अउ हाथ में अउ ये मन म ना तेल लगा ले हूँ, नारियल के तेल, ताकि जो एकदम पक्का कलर दिखे। मोला कलर के डर नहीं है, लेकिन जो धूप इतना पड़थे ना, टैनिंग बहुत ज्यादा हो जाथे, नाम से तेल ला लगाओ हल्का सा, मतलब काला दिखत होही चेहरा भी तो मस्त। कर ऊपर छींट वीट कुछ भी लगा देथे ना, वो निकले के संभावना रहिथे। ऐसे में मोला वीडियो बनाना है ना, आज के बाद। पहली मोर वीडियो नहीं बनात रहो तब टेंशन नहीं रहिस कि कैसनो कलर लगाए, मोला कोई एलर्जी कोई ये टेंशन नहीं रह जी, तब वो बाद में निकल जी। अभी दिक्कत ये है कि वीडियो बनाना रहिथे, वो कलर में बना नहीं सका, ए नाम से तो लगाए हो तेल। अब देखथन। मोला का करे, मैं चश्मा देखे बहुत सारा, पापा बर भी मोर घर इतना सारा चश्मा रखा रहिस, लेकिन सब नया नया है, अभी नया नया ला, ओमन टूट जी करके ना पुराना निकाले हो, देख सकते हो। अब पापा बर भी मस्त वाला निकाल के आए हो, तो एमा ऐसे लगा देथन, ये टूट गए। ये अपन चिपका रही है इसको फेविक्विक से ऐसे, ताकि ये चिपक जाए, आज बर काम करे। कोने रे दोस्त मन कब? का चक्कर में मौसा सब जर के मोर। हड़बड़ हड़बड़ इथे कि पैरे में चिपक गए, नहीं? पैर में ना, वो पैरदान हवय, ओमा फेविक्विक गिर गे रिहिस, मोला पता नहीं रिहिस, उठत रहो, देही चिपक गे। दिखा, दिखा, दिखा। ए रे, मांस छिल गे, देख। कमीना नहीं तो। पैर में चिपक गे रिहिस रे एकदम। ये दे, ये दे, वहाँ खतरनाक। ए दे, मा चिचवा गे रिहिस हे, अउ दे देख, मांस हे, निकल गे ओकर। हल्का सा, वो अतना, पैर वाला कुछ नहीं। अतना, अतना क्रिकेट खेलने वाला आदमी घाम में, एमा, ओमा लगे वाला, वो की कर मदर राज हो गई। चलो, ये चप्पल निकला नहीं। चप्पल नहीं, उतना सारा जूता है, एक आठो चप्पल है, जूता मन ला पहिन। ये चप्पल वाला खराब हो गया ना, ये का है ना, चप्पल खराब हो गई। दुकान में कुछ भी काट के देते थे, चमड़ी अलग करे हो, और ये मतलब पंख और पैर अलग करे हो, सीधा मस्त सादा सादा। ये जात है। अब बकरा ल कतका बेर करबे? ये देख तो कैसे पहनी। ये नमूना। स्कूल ड्रेस अब ते कौन सा कलर गुलाल? तोर बर चश्मा लाना था बनवा ला। दे दे, रुक जल्दी, पुराना रखा रही। माइकल जैक्सन बने रहो। दिखा मंत्री। मैं लेगा था एक गाड़ी ला। अरे, देख, मोर बर छोड़ दे गाड़ी है। मैं कहाँ जाऊँ? लंबा जाना। मोर बर छोड़ दे गाड़ी। गाड़ी, एक गाड़ी की थे, मैं का पैदल जाऊँ? देख, कौन सा गुलाल देख। अब मैं देखना कौन सा गुलाबी कलर झिल्ली, तो गुलाबी कलर होही। एक ठो दे मोला, एक ठो ला तेरा। बहुत सारा है, चले यार। बड़े वाला पैकेट ला दे ना। तो कलर, कलर, कलर जल्दी निकाल। कहाँ है? रुक, एक ये वाला है अपन पास कलर, और एक एमा हवा। ये है। कलर। जल्दी निकाल, जल्दी निकाल। तेरे अच्छा वाला एला में रख ले। ये तो एक कने वाले के, ठीक है। ये देख गुलाबी लेंगे ना, ते हम एला रख ले। देखो जी, हरा है, बैगनी है, पीला है। ते अतिक सर का दिखत है, बड़ा खाबी। एला खाबी, गाय खाथे गे, गाय खाथे गाय हा। झिल्ली दे नानमुन होही त, ताकि मोबाइल ला रखा मैं गिल्ला मत हो। खैर मोर मोबाइल तो वाटर प्रूफ है, लेकिन कलर वाला नहीं है, फिर भी डर लगथे ना हाथ दे। अपन जा रहे हैं होली। मैं तो तेल लगा डाले हूँ भाई चेहरा में, और मैं चीट ईट जो भी लगा ले, हाँ ठीक है, रहेगा, लेकिन धूप लगी, थोड़ा निकल जाएगा। ये लोग देखना बलून फेंक के मार देंगे। रुको, रुको, रुको। ये। बड़ा। ए, रुक, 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 निकाल दे तेरा। बोला रखन दे, बोल रखन दे। पूरा खराब कर दिया। रुक, रुक, रुक। अरे रुक ना, रुक ना। अबे फाड़ मत, फाड़ मत, फाड़ मत, संजय रुक। आज घर बनाते हैं। ये आंटी मन के लगा आंटी के लगा। तो अभी आगे हमन घूमे बर, ये देखो, पीछे में दो झन गाड़ी आवत, वो देखो दूर में दो झन। हमन का करत हन, धुर्रा उड़ावत हन यहाँ से। बनाए हन फुल निरमा शैम्पू वैम्पू वाला फुल पानी। अभी ये दे मा डाल दिया, डिटर्जेंट पाउडर लिखा, डालना कुछ भी डिटर्जेंट है। बर्तन धोने, अबे ये नहीं, नहीं ये, अबे ये मांजने वाला है बे, ये वो मांज, ये मुंह कान मांज, लेकिन मैं एक बार डाल दिया उसे। संजय, निरमा, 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 निरमा डाल। डाल लो ना, हम लोग डाल चुके हैं। निरमा डालना, निरमा। ला, जल्दी जा, निरमा ला। अबे ये नहीं, ये नहीं, ये बर्तन, उसको उधर रख दे उसको। हाँ, निरमा। ए ले, डाल, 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 मैं डालता हूँ। रुक जा, रुक जा। डाल, डाल, निरमा। अबे, उतना नहीं, उतना नहीं। अबे, सूख गया रे। चूना है। चूना, चूना है। डाल उसको। डाल, डाल, सबको डाल। निरमा करके उसी को डाल दे। लाल मिर्ची घोर दे, छीट दे। हाथ धो लो सब इसी में। निरमा पानी। निरमा पानी मस्त जाएगा। और लगाओ, और लगाओ। भैया, शरीर में लगाओ। आप पहन के चलो, आप पहन के चलो। उतार के नहीं आते। उसके बाद मैं पहने हूँ टी शर्ट, इतना टाइट दे दे, देखो जिम वाला टाइप दिखा था मैं, मतलब ठीक है, बॉडी फिगर बढ़िया। के बाद अपने मिला है गुजिया खाने, गुजिया खाते हैं। एक तो खाने से पहले 12 हो जाए। 12 भैया हो गया है। अरे थोड़ा एक उल्टी हो जाएगा भाई, लिमिट नहीं। अबे मीठा ज्यादा नहीं है। अरे कुछ भी रहे, थोड़ा कोटा क्या, गर्मी में उमस रहे ना सिर। मैं खाऊंगा। पूजा यहाँ भी नहीं खाया। कम खा। हम दो ठो। शादी दे वाला। चला मस्त। तो सेवई आ गया थोड़ा सा। थोड़ा सा बस खाऊं, इसमें मन भर जाता है। फुल नहाए हन यहाँ, अब थोड़ा जितना कलर निकलिस इतना निकल चुके। अब एक बाद जाबो मस्त ऐसे। ये देखो यहाँ फुल नहात रहे, कलर निकले कि नहीं पता नहीं मोला। ये देखो अपन नहा धो के आ गए हैं, एकर बाद सोए पड़े हैं मस्त। आँख जलत हे भाई, खा पी के फलट सो गया आराम से, मस्त उठ के जाबो कहीं। चारा मन के कलर लग गए। हिम गंगे में लगाया भाई, माँ कसम। हिम गंगे तेल में मस्त ठंडा ठंडा लगा है मगर। सेमीफाइनल मैच चलत हे न्यूजीलैंड और साउथ अफ्रीका के। और अभी थोड़ा सा खाना खात हूँ, काबर कि शाम को अपन दोस्त दोस्त इतना खाना खात रहे कि पेट भरे। ये बकरा हरे, ये चिकन हरे। थोड़ा सा खात हूँ, काबर कि मोर पेट इतना ज़्यादा भर गई कि खाए के मन नहीं करत हूँ। तब वो थोड़ा बहुत खाना जरूर है रात तक। ओकर कलर ही नहीं निकले, लाइट गोल में नहाए था पूरा एक साइड में लगे।